जोहार संगवारी हो, गुड मॉर्निंग। अभी बजत हे सुबह के 8 और मैं रात कन के ना बरा सब्जी बना के रख दे रहेंव, मतलब रात कन के बरा बना के रख दे रहेंव, ओला सुबह में बनाए हों सब्जी कुछ इस तरह से। त तुमन ला ना बरा के सब्जी कैसे लगथे बताहू ना। सलगा बरा बोलथे एला, लेकिन मैं ना बरा ला थोड़ा से हल्का से सेक लेथंव, ओकर बाद बनाथंव। मोला वैसी वाला ज़्यादा अच्छा लगथे। त कुछ इस तरह से बनाए हंव। एती तावा चढ़े हे, मैं ह बनावत हंव अभी पराठा। ये देखा पराठा में हे, मोर हस्बैंड ला पराठा बहुत पसंद हे, टिफिन भी ले जाथे ओहा, तेकरे सेती खूब सारा पराठा बनत हावय। पराठा के साथ कढ़ी के सब्जी बहुत अच्छा लगही, लेकिन का करंव, मस्त प्यार से बनाए रहे मोर हस्बैंड ह कढ़ी सब्जी खाही करके, लेकिन ओकर ऑफिस में बन गे रिहिस चिकन, त वो चिकन में खाइसे, कढ़ी सब्जी ला नहीं खाइसे। ओकर बाद देखो मोर खाना खाए के टाइम हो गे, मैं निकाल लेंव एक ठोक आमा खोइला। वैसे तो मैं आमा खोइला नहीं खांव, लेकिन पता नहीं आज मोला आमा खोइला बड़ मिठात रिहिस भाई, बड़ खाए हंव। और कुछ इस तरह से फुल देख लो, ऐसे बैठ के खात हंव नहीं, एकदम मस्त मजा आ गे। एकदम पुराना जमाना वाला याद आ गे। मतलब अधिकतर हमन पालती मोर के बैठ के खाथन ना, लेकिन आज पता नहीं मैं ऐसी बैठ के खात हूँ, काबर खात हूँ ते मोला खुद ला पता नहीं है। और ये आमा खोइला खाए में जो मजा आवत रिहिस ना भाई, ओहो, मैं का बतावंव। अब तो आमा के नया वाला सीजन आ गे, अब तुमन ला खूब सारा आमा दिखाहूँ ना, हमर घर के आमा भी मोर